भाई साहब, आ कोई सेठ जी कनूं 1000 रुपया उधारा ले लिया, सेठ जी कनूं 1000 रुपया उधारा ले लिया, 12 महीना रो कोल, 12 महीना निकळ गया। सेठ जी के पइया कद देई? बोले 3 तारीख ने। आई 3 तारीख तो ही कोल निकळ गयो। सेठ जी के पइया कद देई? बोले बाबूजी 11 तारीख ने। इयां करता करता 1.5 साल निकळ गई। अब रोजीना सेठ जी रो बीरे घरे मांगण जाणो आणो, हेमंत महाराज मिल गया। बोले सेठां ही जाओ, थोड़ो हलो कम राखजो। रात रा केरे चाबी हमारा खोलेला कोई ताळो कठे भाई जी, केरे रात रा चाबी हमारा ही दियो बताए घर बताओ। हेमंत महाराज कियो, सेठां ही जाओ, आ थाने 1.5 साल हुयो फिरता ने। अरे वरु वही बाबूजी, मैं फलाणा कनूं 1000 रुपया मांगूं, बो रुपया देवे कोनी। महाराज बोलिया, सेठां, बीके भरोसे लिखत रा मत पाड़ो, वो तो मोटो खाऊकड़ो है, वो मोटो खाऊकड़ो, रुपया कोनी देवे। अब सेठ जाय परान कियो रे भाई पैसा दे दे। बोले सेठां, 11 तारीख तो वेगी, 17 तारीख ने थारा पइया, 17 ने थारा पइया पक्का दे दे, 17 ही आयगी। सेठ वेगा गळा ताई, गळा ताई काया वेगा कि अरे भाई 17 तारीख आयगी, पइया दे, पैसा दे। वो कहे सेठां 21 तारीख ने। सेठ कायो वेर कियो रे कांई गांव रा केवे जकी करेलो कांई, पूरो गांव थारी बातां करे। बा गांव केवे जकी करेलो कांई, पइया दिरीजे कोनी थारूं। वो भाई के गांव रा कांई केवे, गांव रा केवे तो खाई, ओ थारा पइया कोनी देवे महाराज, सेठां ओ थारा पइया खाई। वो भाई के जण सेठां थारे एक रे कारणे गांव ने पेट में कोनी घालीजे, मैं तो खाऊं, गांव री बात राखणी पड़ी मने, मैं तो पइया खाऊं। अब थारे एक रे कारणे गांव ने कोई पेट में घालीजे कांई, गांव रा केवे जकी हकरी केवे, मैं तो थारा पइया। इयां कर परान सेठ जी कर दियो मुकदमो, सेठ जी कर दियो मुकदमो। भाई जाय परो अठी घूम्यो यार, पाछा महाराज मिल गया। हेमंत महाराज बोले, कांई बात है चौधरी, खाता घणा फिरो? बोले, मारे माथे मुकदमो कर दियो। केरो? कि रुपया तो 1000 लियोड़ा यार, ब्याज रो ब्याज जोड़ दियो 50,000 को। ए मारे माथे सेठ मुकदमो कर दियो झूठो 50,000 को, रुपया मारा 1000 ही लियोड़ा। बाबूजी बोलिया, बे कर दियो केस, थे कर दो क्रॉस केस, रुपया थाने देणा कोनी? बोला, हाँ, क्रॉस केस। अबे भाई कर दियो बाबूजी ने कहणो केस, सेठ भी कर दियो केस, 1000 का 50,000 को झूठो खातो। अब दोनों ही करिया आप आप रा वकील, जोधपुर जेड़ा शहर में मारी कोर्ट में सुनवाई। भाई कर दियो वकील, सेठ ही कर दियो वकील, दोनों री सुनवाई 1 तारीख सेम। अरे भी भाई आलो वकील मारे जेड़ो होशियार है, बहुत होशियार। कियो भाई साहब, रुपया किता लियोड़ा? कियो 1000। खातो किता रो? कियो 50,000। कियो जणे तो घणा है नी। कियो झूठो खातो है, खातो झूठो और रुपया लिखे जको झूठो। तो अब थाने एक काम करणो, 1 रुपयो नी लागण दूं, थाने फ्री में मुकदमो जिता देऊं, पण मारी फीस का 5000 रुपया ले। कियो वकील साहब, थाने 5000 दे देऊं, पण बीने 50,000 नी देऊं। थे इयां करो, मुकदमो लड़ो, थे नोटिस दो। कियो नोटिस को काम कोनी, थाने एक ही काम करणो है। 1 घंटा बाद में थाने जज पूछेला तीन सवाल, यार तीनों को उत्तर एक देणो है। प्रश्न तीन, उत्तर एक। बोले कांई? थाने जज पूछेला कि सेठां को जाणता है? थाने जज पूछे सेठां को जाणता, थाने यूं नी कहणो हां कि ना। हेलो, सेठां को जाणता क्या? थाने तो ही कहणो है फुर्र। हां ना, यस नो, दूजो कीं नी, खाली तो ही कहणो फुर्र। सेठां ने जाणे कांई? फुर्र। पैसा लिया कांई? फुर्र। माथा रा तार छूटोड़ा है कांई? फुर्र। तीन सवाल, उत्तर एक, फुर्र। वो भाई केवे, फुर्र करणो 50,000 छूटे? कियो आगे आगे कई छूट गया। अब भाई ने करियो कटघड़े में खड़ो, बने सेठ खड़ा अने भाई खड़ो। जज पूछे रे, ये कौन है? बोले फुर्र। पैसा लिया? बोले फुर्र। देणे रो विचार है? फुर्र। जज पूछे कांई माथा रा तार छूटोड़ा? कियो फुर्र। जज पूछे रे, ई करेक ने कठूं ले आया? वो तो नाम ही कोनी जाणे, फुर फुर करे। वो वकील पूछे, फुर फुर करे जेड़ो ही है पछे, इने बोलणो ही कोनी आवे। वो तो झूठा खाता लिखिया सेठ। जज सेठ ने कियो, रे सेठ, एक घर तो डाकण ही टाळे रे, वो फुड़ाटा करे जका ने खाता मांड लायो। तेरे शर्म नी आती रे सेठ? सेठ ने दाखल अर लाल पेन ऊं क्रॉस लगा दियो, खाता माथे 50,000 आया। अबे भाई सा निकळ्या उठूं कटघड़े ऊं बारे, और राई का बाग चौरे पावटो लियो क्रॉस, खांदा माथे गमछो नाख्योड़ो, सीधा जावे कालीपियो बस पकड़ने वास्ते, कियो खेजड़ला आळी बस पकड़ां। अर ज्यूं बस में चढ़ण ढूको, लारूं वकील गियो। वकील कह रे, भाई कठे जावे? बोले, गांव जाऊं खेजड़ले, म्हारी फीस का 5000 रुपया दे दे। भाई के फुर्र। वकील के फुर्र करणो फीस छूटे कांई? वो भाई के मैं 50,000 छूटे। अकल कुण दीवी? कियो थे, कियो फुर्र। एड़ो कोई होशियार वकील मिले? जण महात्मा के बोरा भला ने काळ में पाळ न सांधे, अर सगो भलो ने रात दिन छाती, हगो गनायत भी काम रो कोनी के उठ वहां राम राम सा। दिन उगता ही राम राम सा। कांई जीमो सा, पोया जीमो? दूजे दिन पाछा आलू रा परांठा जीमो, 3 दिनां में ब्याण जी काया हो जा, बेई जी है कोई आगला जन्म रो कोई रागस है। आऊं जकी सब्जी में हीरो हीर बड़े। आज तो भिंडी फ्राई अच्छी नहीं है। यूं कर तमेड़ा में थोई कूजिया को। तो हगो गनायत भी काम रो कोनी, रोजीना छाती रांधण, उठ वार घरां आ जावे। जमाई भलो ने कटे जूण को कायदो, अर वो पावणो भी काम रो कोनी के 15 दिन हारे में डेरो नेकर बैठ जावे। वो जमाई कांई काम रो? कोनी काम रो? हैं? आगे कोई पावणो रोजी रोजीना हारे गी परो, सासू रे गी कांई, एक दिन तो कंवळो कंवळो हलवो जिमायो, कोड करियो, सासू रे जमाई कोड करे ना, क्योंकि पछे दही रे मांयने सीको हासू चेपे। ओ, कनपटा खोल सीको। हाँ, लारे तो बधी गुद्दी चोप उड़ती। एक दिन तो कंवळो कंवळो हलवो, दूसरे दिन पोया, तीसरे दिन परांठा, चौथे दिन और आइटम, पांचवें दिन और आइटम, इयां करता करता 15 दिनां में तो पूरी वैरायटी पूरी होगी। इतनी वैरायटी रसोई में। पावणो पाछो आई गयो, है धोक देऊं। सासू कियो, अबी रो पापो दूजी तरीको ऊं काटो। आज रांधो ईरे थुल्ली, थुल्ली में घालो सोयाबीन को तेल। जिंदगी में पावणो हारे अर स्प्रिंग नेड़ी नी लावे। क्या खेजड़ले वाया रणसिंह का हंबाड़िया होते सीधो भाकर भाकर बांधवगढ़ वेर जाणो चाहिए। अबे सासू रांधी बढ़िया थुल्ली, थुल्ली घाली थाली में, अर डोकरी गी मांयला पाड़ूं तेल आळी बरनी लाऊं ने। डोकरी के तेल की घी री बरनी एक हरीकी। सिसमो डोकरी को कठे अलमारी में पड़ियो, दिख्यो कोनी, अर घी आळी बरनी में हाथ बड़गो। लाई परी थुल्ली रे माथे लो घीटो। ओ 1 किलो घी रो लूंदो पड़गो। अरे सासू कियो रे डाकी घी खायोड़ो काले पाछो आजी धोक देऊं। ओ तो घी खायोड़ो काले पाछो आए, इरे तो गलती होगी, तेल री जगह घी आई गयो। पावणा रुको रुको, जीमो मती ना। जीमूं कोनी जण कांई करूं, भेन चिराओ। नी जीमूं जण कांई करूं? बस सासू कहे, म्हारा गांव को नियम है, हाऊ पावणा रे भेळी जीम्या करे। हाऊ कियो आधो तो बंट कराओ। पावणो के भले ही थारो गांव रो नेम है, तो आज्यो, थाने देख लेन घीटण तो कोनी आज्यो। अब अणने हाऊ, अणने पावणो, दोनों जीमणा हरू विया। बाजोटिया में ढाळ, थाली वेगी डोडी, घी बैठो पिघलियो, थुल्ली गरम, घी पिघलियो, अर बाजोटिया में ढाळ जो नाडो भरीज गो पावणा दिखे, हासू दिखे मंगरो हुकोड़ो, अणने नाडो भरियो। हाऊ के पावणा डबो डबो, थाने मारी सोगन कवो मती लो ना, एक बात को न्याय करो। थे एकला ही एकला आओ, मारी छोरी समूड़ी लावो ही कोनी थे। रोजीना एकला आओ, छोरी ने कद लाओ? वो के हाल तो नरेगा में हफ्ता लावे जाओ, देखो 2-3 हफ्ता बाकी है। डोकरी के कांई बाकी है? 6 साल विया मारी छोरी ने पीर का रोकड़ दिखाया ने। अब वो डोकरी ने घी दिखे, छोरी थोड़ी दिखे। डोकरी के देखो पावणा, थे करो तो अन्याय हो। बोले, कांई करियो अन्याय? डोकरी आंगली ले परी, अर बी नाडा रे मांयनूं धोरो खांच्यो, आप दिखे घी ने खांचे। मारी छोरी ने होळी रा कोनी लाया, दियाळी रा कोनी लाया, गोगा रा कोनी लाया, राखी रा कोनी लाया, ऊबछठ रा कोनी लाया, हील हातू रा कोनी लाया, कांजी राटू रा कोनी लाया, गोगा रा कोनी लाया, अमोस का कोनी लाया, होळी रा कोनी लाया, राखा तीज रा कोनी लाया, अर भाई दूज का कोनी लाया। 13-14 धोरा बणाया, डोकरी घी आप दिखे खांच लियो। घी आयगो बैठो धोरे धोरे डोकरी कने। पावणो कियो रे बेटी टंटेर होशियार। आ छोरी रो नाम लेन बेटी घी खांच लियो आप दिखे। पण मेरा नाम भी गमडा राम है। एकली तने कोनी घीटण दूं, मेरो नाम गमडियो है। हाँ, घणी तड़िया तोड़ियोड़ो मैं। हाँ, पावणो के लूं कांई मम्मी जी, थारी बेटी रो हबाव, हबाव फोरो घणो। बोले, कांई करियो? करंट रा तार पकड़ लिया कांई? नहीं, नहीं, तार कोनी पकड़िया, अबे पकड़े। थारी बेटी हबाव री बहुत आगती है। पावणो, डोकरी तो एक आंगली घी खांच्यो, पावणो दो आंगलियां ने भेळी चेपी और बेवटो हळ पेरियो। बैठो सीधी कल्टी टेकी ऊबे मंगरा। लाऊं कांई, थारी बेटी रो हबाव आगतो घणो, कांई करियो? अबे पावणो डबल धोरो बणायो। थारी बेटी मारा पईसा हूं लड़ी, मारी मां हूं लड़ी, मारी बहनों हूं लड़ी, मारी भोजाई हूं लड़ी, आड़ोसी हूं लड़ी, पाड़ोसी हूं लड़ी, गांव हूं लड़ी, मारा घर को सत्यानाश कर दियो। बो घी हगळो ही थूली में ले ले, बोपण धुपेड़ो खाती जा। अतो होशियार कोई पावणो वे, जण जागण जमे साहब, इयां कुण जमे? जमाई भला न कठे जूण का कायदा, अर केवे बेताल, सुण विक्रम, ए बातां में कोनी। एने कोई जाणे जका जाणे, हरेक थोड़ी जाणे, हरेक नहीं जाणे।